दशकें पुरानी जेह्ड़ी प्हाड़ी लोकें दी जेह्ड़ी मंग ही, उसगी मजूदा सरकार ने मन्नी लैता ऐ और औपचारिकतां जेह्ड़ियां न, ओह् पूरियां होआ करदियां न और तौले गै एह् सब किश जेह्ड़ा ऐ, तुं'दे सामनै औग। पर किश गुट जेह्ड़े न, ओह् बी हून उब्भरियै सामनै आवा करदे न, जिं'दा आखना ऐ कि अस पीओजेके थमां आए दे आं और अस बी जेह्ड़े लोक आं, स्हेई प्हाड़ी लोक आं, प्हाड़ी वासी आं, असेंगी बी इस एसटी स्टेटस बिच असेंगी बी थाह्र थ्होना चाहिदा, असेंगी बी ओह् सारियां चीजां थ्होनियां चाहिदियां जेह्ड़ियां प्हाड़ी लोकें गी थ्होआ करदियां न। मेरे कन्नै विनोद शर्मा होर बैठे दे न, एह् पीओजेके थमां आए दे न ते जम्मू शैह्रा दे लागै गै इंदियां बस्तियां न जित्थै एह् रौंह्दे न। इंदी मंग ऐ कि असेंगी इस च शामल कीता जा। शर्मा साहब। बहुत बहुत शुक्रिया पैह्लां टीएसएल दी टीम दा, जेह्ड़ी पूरी ग्राउंड नी रिपोर्टिंग जेह्ड़ी दी ओह् करनी और जेह्ड़ी लोकें दियां ओरिजिनल मंगां दियां, बेसिक मंगां दियां, ओह् पूरी करनी। ते में बहुत शुक्रिया करना टीएसएल टीम नी। अच्छा, जिस बेल्लै एह् शुरू होएआ हा, प्रोसेस शुरू होआ, दशकें पुराना प्रोसेस ऐ एह् जेह्ड़ा शुरू होए दा ऐ, पर तुसेंगी अज्ज चेता आया जिस बेल्लै सब किश फाइनल होई गेआ? में तुसेंगी दस्सना चाह्न्नां कि जिसलै 1947 दे बिच साढ़े गी उत्थुआं बाह्र कड्ढेआ गेआ, इक रेड होई, कबायली रेड, 22 अक्तूबर 1947 बिच असेंगी उत्थुआं बाह्र कड्ढेआ गेआ। साढ़े जेह्ड़े दादे से, ओह् कपड़े जेह्ड़े से, इक कच्छा ते उप्पर कमीज लाई ते नस्सी आए से, चप्पलियां बी निं सी उ'नें पैरें च। उस बेल्लै होई ही माइग्रेशन। इन्ना बुरा हाल होएआ सा। ते जिसलै ओह् इत्थै अच्छी बस्से तां उ'नें अपने पेट भरने से, मतलब रोटी खादी निं सी, बमारियें नाल मरा लगे ने से, इक बी समान उ'नें अपने नाल नेईं आंदा। तां ओह् अपनी पेट नी भुक्ख जेह्ड़ी सी, ओह् पूरी करने लगे ने से। ढिड्डें बिच पत्थर जेह्ड़ा सा ना, ओह् ब'न्नने से कि उ'नेंगी भुक्ख ना लग्गै, ते जेह्ड़ियां जमीनां सियां ना, ओह् जमीनां जेह्ड़ियां सियां उपजाऊ आस्तै बनाए लगे ने से। ओह् उ'नें अपनी इक पीढ़ी साढ़ी पूरी तबाह होई गेई। हून तुस मड़की दस्सा कि तुस आखने कि तुस कुत्थै से आ। जिसलै अस उत्थुआं पलायन करी साढ़े दादे आए, तो अपनी पैह्ले पेटा नी भुक्ख मिटाए नार के पैह्ले जद्दोजहद करे नार के असेंगी ओह् पहचान देआ, असेंगी ओह् देआ। जेह्ड़ी इंसान नी पैह्ली जेह्ड़ी बुनियादी दी ओह् भुक्ख दी। ते साढ़े बजुर्गें बड़ी भुक्ख दिक्खी, बड़ी तड़फ दिक्खी, पूरी इक पीढ़ी तबाह होई। और में तुसेंगी दस्सां कि हजारें ने हजारें ने स्हाब नाल लोक उत्थै मारे गे, जि'नें ना अस संस्कार निं करी सके आं। साढ़े जेह्ड़े सुनाने कि बच्चे जेह्ड़े से ना, नवजात बच्चे। नेईं, तुस एह् दस्सो भई, एह् जेह्ड़ी डिमांड ही, एह् काफी चला करदी ही, पुरानी चला करदी ही, पर तुस जम्मू शैह्रा दे लागै गै मीरा साह्ब आह्ली बक्खी ज्यादा असें दिक्खेआ कि उद्धरा दे जेह्ड़े आए दे मीरा साह्ब बस्से दे न जां जम्मू शैह्रा च बस्से दे न, पर हून डिमांड कुत्थुआं आई ऐ? तुसें उस बेल्लै ते कोई डिमांड निं कीती। बिल्कुल, दिक्खो, जेह्ड़ी साढ़ी डिमांड सी ना, एह् लगातार चला लगी नी सी। ऐसा निं सा कि डिमांड लगातार जेह्ड़ी सी, ओह् निं चलनी सी। डिमांड चला लगी नी सी, उस्सै बुनियाद उप्पर असेंगी पैकेज मिलेआ जेह्ड़ा 5.5 लक्ख रपेऽ दा, और कन्नै कन्नै साढ़ियां एह् बी डिमांडां सियां। पर जेह्ड़ी गौरमेंट सी, गौरमेंट हमेशा असेंगी नजरअंदाज कीता गेआ, क्योंकि एह् इक जेह्ड़ी कौम सी, एह् बड़ी सताई नी कौम सी। ऐसा नेईं था कि असें डिमांड गै नेईं कीती। अगर साढ़ी पैकेज मिलेआ गेआ, हालांकि ओह् पैकेज 35 लक्ख रपेऽ ना सा, ओह् पैकेज ना बी गला कट्टी ते 5.5 लक्ख रपेऽ दित्ता गेआ। उसने नाल नाल अस आखा लगे ने से असेंगी रिजर्वेशंस देआ। और दूआ नंबर, जेह्ड़ी तुस गल्ल आखा लगे ने आ कि एह् प्हाड़ी जेह्ड़ी रिजर्वेशन, एह् 2021 दी नोटिफिकेशन दी कि पीएसपी जेह्ड़ी ने कैटेगरी बनाई 2021 नी दी, ते जिस दिन ओह् नोटिफिकेशन आई सी, उसने अगले दिन असें जद्दोजहद शुरू करी ओड़ी सी और अस लगातार जद्दोजहद करा लगे ने से। होई सकना कि जेह्ड़ा कुछ पोटैंशियल साढ़ा घट्ट होया होऐ, पर इस गल्ला में तुसेंगी सनाया कि उसने पिच्छे तुस आधार दिक्खा कि साढ़ी कौम जेह्ड़ी सी अपना छोड़ी आई सी। हून तुस रजौरी शैह्र ने अंदर जेह्ड़े लोक दिक्खा लगे ने आ, ओह् लोकें तां निं पलायन कीता ना, उ'नें उप्पर तां निं कोई आफत आई ना, उ'नें तां अपने घर तां निं छोड़े ना, पर उ'नें बड़ा भ्राऽ होई तां असेंगी आखना चाहिदा सा कि भाई, साढ़ा निक्का भ्राऽ इक दरबदर होई गेआ घरा, उसगी घरा बाह्र कड्ढेआ गेआ, उसगी घरा नसाया गेआ, ते माड़ा फर्ज निं बनदा कि अपने निक्के भ्राऊ गी बी में परिपक्व करां। हून रविंदर रैना होर दे बीजेपी ने प्रदेश अध्यक्ष, उ'नें ना इक सक्का रिश्तेदार नौशैह्रा च रैह्ना, इक इत्थै रैह्ना। क्या रविंदर रैना होर ना फर्ज नेईं बनना लग्गेआ ना सा कि अपना जेह्ड़ा उ'न्ना भ्राऽ इत्थै रेहा लग्गेआ ना, ओह् कमजोर दा, उस जद्दोजहद उस नाल होई, ते में उसगी साथ देआं? एह् सवाल में उ'नें कोला पुच्छा लग्गेआ ना कि तुसें जेह्ड़ा दा निक्के भ्राऊ नाल जेह्ड़ा सेआं, उ'नें नाल तुसें बड़ा बद्धा मजाक कीता कि असेंगी अलग करी ओड़ेआ तुसें उसको। क्या तुसें जिस बेल्लै शर्मा कमीशन बनेआ ऐ, उसदे सामनै अपनी एह् मांग रक्खी? बड़े सारे कमीशन आए इत्थै। मनमोहन सिंह बी साढ़े उद्धर गेआ, भौर कैंप ने अंदर गेआ, बडयाल ने गेआ, राजनाथ सिंह बी बडयाल ने अंदर गेआ। हून तुस मिगी इक चीज दस्सा, में 70-75 साल होई गे असेंगी पलायन होए ने, में प्हाड़ी भाशा बोलना लगे ना, जम्मू आह्ले जेह्ड़ी भाशा बोलने, तुस डोगरी बोलने आ, ते में डोगरी ते निं बोलना हसना, में प्हाड़ी बोलना लग्गेआ ना हसना। इसना मतलब दा कि साढ़ी जेह्ड़ी कम्युनिटी सी, उस अपनी पहचान की बचाया। नेईं, तुसें शर्मा कमीशन जेह्ड़ा बनाया मौजूदा सरकार ने, उस च अपनी डिमांड रक्खी जां नेईं? बिल्कुल, असें बड़ी जेह्ड़ी डिमांड्स हियां, कुछ जेह्ड़े साढ़े ऑर्गेनाइजेशन दे, उ'नें लैटर भेजे, और वो लैटर भी असें कोल थे। व्यक्तिगत तौर पर मिले? नेईं, व्यक्तिगत तौर उप्पर जेह्ड़े साढ़े ऑर्गेनाइजेशंस दे, जि'यां बड़े सारे ऑर्गेनाइजेशन दे, एसओएस दा जां एमजेआर दा जां जेह्ड़ा शरणार्थी एक्शन कमेटी दी, सारे लोक उ'नें नाल मिले, उ'नें अपनियां बुनियादी दस्सियां कि एह् ऐ साढ़ियां जरूरतां दियां, पर सरकार इन्ने उप्पर जेह्ड़ा दा कदें नजर इन्ने निं सिद्धी निं होई पूरी सरकार दी। एह् सरकार हमेशा जेह्ड़ी सी, एह् पीओजेके आह्ले डीपी गी दबानी रेही। में तुसेंगी दस्सां कि साढ़े पैकेज ना गल्ला कट्टेआ गेआ, 35 लक्ख ना पैकेज हा, उसने अंदर रिजर्वेशन सियां, बड़े सारे जेह्ड़े से साढ़े बच्चें दी गल्ला टैक्नीकल कालजें च रिजर्वेशनां सियां, ओह् खत्म कीती गेइयां। दूई गल्ल, में तुसेंगी इक म्हत्तवपूर्ण गल्ल होर दस्सना, हिंदुस्तान ना इक कानून दा कि हर इक बंदे गी इक नज़र नाल दस्सना। 1994 ने अंदर जेह्ड़ा इक रेजोल्यूशन पास होया कि पीओजेके डीपीज ने जेह्ड़े एह् लोक दे, एह् विस्थापित दे, ओह् एरिया जब तक अस इन्ने आं ते इ'नेंगी बसाने आं। ते टैक्नीकली कश्मीरी पंडित बी विस्थापित दे, अस बी विस्थापित दे आं। कश्मीरी पंडितें गी एह् सरकार 16,000 रपेआ देआ लगी नी पर मंथ, उ'नें गी गैस कनैक्शन फ्री देआ लगी नी, उ'नें गी बिजली फ्री देआ लगी नी, उ'नें गी जगती फ्लैट बनाई दित्ता नी। और तुस मजेदार गल्ल दिक्ख लेआ कि 75 साल साढ़ा उत्थुआं विस्थापित दा, साढ़ियां जमीनें ने साढ़े कोल मालिकाना हक नेईं दे। अगर उ'नेंगी थ्होआ करदा ते तुं'दे च केह् ऐसी कमी रेही कि तुसेंगी एह्कड़ा पैकेज नेईं थ्होआ? बिल्कुल, जेह्ड़ी हून तुसें गल्ल कीती, कमी एह् रेही कि एह् सरकार जेह्ड़ी दी वोट बैंक दिक्खै लगी नी कि वोट बैंक उं'दा। बेसिकली एह् सरकार इक बड़ी भ्रम च सी कि जेह्ड़ा पीओजेके ना वोट दा ना, एह् असेंगी मिलसी गै मिलसी, पीओजेके डीपीज ना, ते एह् असें ना फॉर ग्रांटेड वोट दा। असें वोट कुस ना बनाना? प्हाड़ियें ना, और प्हाड़ियें चा बी कुस ना? मुसलमान जेह्ड़े प्हाड़ी, जेह्ड़ियां कास्टां फाल करा लगी दियां अप्पर काल, क्योंकि ओह् वोट उ'नें ना ट्रेडिशनल वोट नेईं सा। लेकिन जेह्ड़ा एसटी दा स्टेटस थ्होआ दा, ओह्दे च ते जाति ते सारियां आई गेइयां न। ओह्दे च ब्राह्मण आई गे, राजपूत आई गे, महाजन आई गे, हर जात आई गेई ऐ। ओह्दे च ते इक खास विशेष समुदाय दे लोक ते है निं ऐ। इ'यै ते गल्ल समझे आह्ली दी ना, जेह्ड़ी कबीले नी जित्थै तक गल्ल आई, कबीला कुसै जाता नाल निं करना, कबीला इक पूरी नी पूरी नस्ल दी जेह्ड़ी उत्थै रेहा लगी नी, ठीक ऐ। उत्थै में तां आखन लगे ना कि जेह्ड़ा ओह् एरिया दा, बट उस एरिया च साढ़ा पलायन होआ ते अस इत्थै आए न, असें सैटलमेंट, अस परमानेंट सैटल नेईं दे आं इत्थै, अस टैम्परेरी सैटल दे आं। दूई गल्ल में तुसेंगी दस्सना कि अज्ज अगर सरकार आखै लगी नी कि अस पीओजेके बापस इन्ने आं, कुसने उप्पर आखै लगी नी? असें उप्पर। अगर माड़ी पहचान खत्म होनी, माड़ी एथनिसिटी खत्म होनी, माड़ा जेह्ड़ी लैंग्वेज, जेह्ड़ी लिंग्विस्टिक आइडेंटिटी दी ओह् खत्म होनी, ते सरकार पहचान कु'यां करसी कि केह्ड़े लोकें गी असें पीओजेके बसाना? दूआ में आना कि पीओजेके बसाई ते कुस वास्तै? क्या उत्थै चिड़ियां ते कागें वास्तै कर लेआ? क्या उत्थै तुस पार्क बना लेआ? क्या उत्थै तुस शेर पाल लेआ कि जेह्ड़े साढ़े जे लोक दे इत्थै दरबदर होआ लगे ने, जेह्ड़े अपनी आइडेंटिटी नी गल्ला लड़ाई लड़ा लगे ने, उ'नेंगी बसा लेआ? अगर उ'नेंगी बसाना ते साढ़ी जेह्ड़ी पहचान दी, साढ़ा कबीला दा, प्हाड़ी कबीला, असेंगी उस आइडेंटिटी मिलनी चाहिदी। तुसेंगी लगदा निं ऐ कि पुंछ रजौरी दे जेह्ड़े प्हाड़ी भाशी लोक न, उ'नेंगी ओह् सुविधा निं थ्होइयां, ओह् पिछड़े दे लोक हे जैदातर, की के तुसेंगी ते शैह्रें दे, नग्गरें दे आलै दुआलै उ'नें बसाई ओड़ेआ। केईं सुविधां जेह्ड़ियां न तुसेंगी थ्होइयां, पढ़ाई लखाई, मैडिकल फैसिलिटीज जां होर बी। तो क्या तुसें निं लगदा भई जेह्ड़े इलाके जेह्ड़े न एसटी स्टेटस च आवा दे न प्हाड़ी भाशी, ते उ'नेंगी ते कोई सुविधां गै निं थ्होई दियां, ओह् ते है गै पिछड़े दे? एह् तुसें बहुत अच्छा प्रश्न पुच्छेआ, ते में इस प्रश्न दा उत्तर एह् देसां कि जेह्ड़े तुस आखने ना कि शैह्रा ने अंदर नेईं बस्से ने, पीओजेके डीपीज जेह्ड़े देव बटाला ने, मीरपुर ने, ते ओह् कुत्थै बस्से ने? सुचेतगढ़ बार्डर ने उप्पर, जित्थै इंटरनेट नी, बेसिक सुविधा नी दी। अज्ज रजौरी शैह्र ने अंदर 4G चलना, पर जेह्ड़ा माड़ा बार्डर ना, जित्थै माड़ा घर दा 3 किलोमीटर में दूर बार्डर ऐ रेना स, और जेह्ड़ा सुचेतगढ़ दा इंटरनेट नी दा। फायरिंग होनी ते एह् लोक बेचारे उत्थुआं पलायन करी ते पिच्छे नमें शैह्र नस्सने। पिच्छे जेह्ड़ा ऑनलाइन क्लासेस लगियां ते जेह्ड़े बच्चे से ओह् एजुकेशन अवेल नहीं करी सके कि नेट नहीं सा। ते मिगी हून दस्सा कि तुस आखन लगे ने कि रजौरी ने अंदर जित्थै यूनिवर्सिटी दी, रजौरी ने अंदर जित्थै डिग्री कालेज दा, हून बनेआ ना, पिछले 4-5 सालें लाई लैओ तुस। यूनिवर्सिटी ते बड़े सारे नहीं बनी, डिग्री कालेज दे, और बेसिक एजुकेशन ते थी ना, नेटवर्क ते थेआ ना, ऑनलाइन डिजिटल नेटवर्क ते थेआ ना। अज्ज बी जेह्ड़े साढ़े पीओजेके डीपीज दे, उ'नें कोल इंटरनेट नी सुविधा नेईं दी, बिल्कुल इंटरनेट नी सुविधा नेईं दी। अज्ज बी फायरिंग होसी ते ओह् पिच्छे नस्सने, उ'नें नी पढ़ाइयां खराब होऐ लगी नियां। और दूआ नंबर में तुसेंगी एह् गल्ल दस्सना लगा ना कि और जेह्ड़े अस लोक बस्से ने, तविये ने कंढे बसाए गे ने कि पिच्छे तवी आई सी ते साढ़े जेह्ड़े मकान से ओह् पानियै बिच आई गे से। और त्री गल्ल, असेंगी कुत्थै बसाया गेआ? रेलवे स्टेशन दे उप्पर। पिच्छे एह् एडवाइजर से फारूक खान, उ'नें आखेआ कि अस पिच्छे ट्रेन चलाने आं। ते ते उस जगह दी ओनरशिप राइट है निं, ते सारे रिफ्यूजियें दा बेड़ा गर्क जेह्ड़ा दा ओह् लगभग होई गै गच्छै ऐ। पर में एह् कहना चाह्न्नां कि तुस आखने कि असेंगी बेसिक फैसिलिटी, स्हेई मायने च जेह्ड़े तुस आखने ना, शैह्र बिच कुछ परसेंटेज लोक जेह्ड़े दे ओह् सिटी ने अंदर रैह् लगे न। एह् गलतफैह्मी दी लोकें गी कि एह् बख्शी नगर किन्ना दिक्खा। तुस दिक्खा रामगढ़ ने जेह्ड़ा बार्डर आह्ला एरिया दा जित्थै फायरिंग होई नी, पीओजेके, डीपीएस की जेह्ड़े मैक्सिमम बार्डर पर बसाए ना और जीरो लाइन ने उप्पर, यानी कि उत्थुआं बी इक बार पलायन होया और जिसलै इत्थै फायरिंग होनी ना, ते ओह् सारे नमशैह्रे न। एह् तुस बी कवर स्टोरियां करने आ, तुस दिक्खने आ कि किन्नी सुचेतगढ़ ने अंदर फायरिंग होनी। अज्ज बी साढ़े लोक किन्ने उत्थै मरै लगे ने, ते बैकवर्ड कु'न होया? रजौरी शैह्र ने अंदर जेह्ड़ा बैठेआ ना अपर कास्ट, ओह् बैकवर्ड होया कि जेह्ड़ा माड़ा जट्ट भ्राऽ सुचेतगढ़ बार्डर ने उप्पर बैठेआ ना, जेह्ड़ा फायरिंग ना विक्टम दा, जिस कोल बेसिक नेट निं, नेट ना विक्टम दा, अगर अज्ज उं'दे कोल नेट निं दा, तो पढ़ाई कि'यां कर ले? बैकवर्ड कु'न दा फिर? एह् ते दस्सना चाहिदा ना। क्या तुसें सरकार दे नोटिस च एह् गल्ल आंदी? सरकार जेह्ड़ी दी एलजी प्रशासन उप्पर में इक इल्जाम लगासां। साढ़ी जेह्ड़ी दियां असें सर्टिफिकेट लाए ने, फाइल साढ़ियां लगी नियां। असें डिवीजनल कमिश्नर ने 10-10 चक्कर लाए कि भाई अस विक्टम दियां, साढ़ा पोस्टां निकलै लगी नियां, साढ़ी पैह्ले 4% पीएसपी ना ओह् फायदा देआ। डिवीजनल कमिश्नर ने 10 चक्कर लाए, कुतै तहसीलदार डीसी गी एप्लीकेशन लिखना, डीसी डिवीजनल कमिश्नर गी एप्लीकेशन लिखना, डिवीजनल कमिश्नर जनरल एडमिनिस्ट्रेशन गी एप्लीकेशन लिखना। मतलब कि असें गी धक्के बज्जा लगे ने, 6 म्हीने होई गे साढ़ी जेह्ड़ी फाइल्स दी, ओह् फाइलां जेह्ड़ी दियां सरकारी दफ्तरें च घूमै लगी दियां। क्या रविंदर रैना जेह्ड़े बीजेपी ने अध्यक्ष दे, उ'नें गी निं पता कि एह् कु'न दे? रविंदर रैना जिसलै साढ़े इत्थै ने ना आरएसपुरा, ओह् पता क्या आखने कि में बी पुंछिया दस, तुस बी पुंछिये दे आ, तुस साढ़े भ्राऽ दे आ, साढ़ी इक जात दी, इक गोत्र दा, ते तुस साढ़ी वोट देआ, तुस साढ़े भ्राऽ दे। हून सुनने च आया मिगी कि एह् आरएसपुरा तो इलैक्शन लड़ले रविंदर, एह् सुनने की के सरकार जेह्ड़ी जां जे एसटी जेह्ड़ा स्टेटस थ्होना, एह् गोत्र उप्पर तां जातियें उप्पर निं थ्होंदा। कि अगर तुसें, जि'यां कि हून थोह्ड़े गै समां लग्गना ऐ, की के ते सामनै आई जाना सब किश, तो क्या तुसेंगी मेद ऐ कि तुस शामल होगे? में तुसें गी एह् गल्ल क्लियर करना कि जेह्ड़ा एह् इ'न्नै बनाया, एह् प्हाड़ी एथनिक ग्रुप, एथनिक इसगी आखने जातीय नस्ल, जातीय नस्ल। जि'यां बूटियां दी नस्ल होनी ना इक, जि'यां बैर दा ना बैर, बैर अगर पुंछ बिच लग्गेआ ना होऐ ते उसगी बैर आखने, अगर उ'ऐ बैर जम्मू शैह्रा ने अंदर लग्गेआ ना होऐ ते उसगी बैर आखने। बैर अगर अमरूद ना बूटा पुंछा च लग्गेआ ना होऐ ते उसगी बी अमरूद आखले। बिल्कुल। ते शैह्रा जेह्ड़ा लगसी ते उसगी अम्ब ते निं आखन लगे ना। इस गल्ला अस लोक जेह्ड़े दे आं, उ'ऐ नस्ल दी, जेह्ड़ी नस्ल ओह् दी। ते इस गल्ला में गौरमेंट गी आखन लग्गेआ ना कि जेह्ड़ा तुसें स्टैप पींदा, अगर तुसें पीओजेके, डीपीज़ गी इ'नें इन्वाल्व निं कीता, उत्थै बी ते तुसें गी पॉलिटिकल नुकसान होसी। और इत्थै शैह्रा ने अंदर अस 10 लक्ख लोक देआं और कम से कम 8-10 कॉन्स्टिट्यूएंसी अंदर अस अगर जित्ती निं सकने आं ना, ते हराई रक्खे ना, हराए ना मादा करने आं। As a POJK DP front ना में कन्वीनियर, अस घर घर गेने आं और लोकें गी दस्सने आं कि जेह्ड़ी साढ़ी नस्ल कैह्दी और साढ़े बच्चें ने गले कि'यां कट्टे गे और किस तरह अस लोक बैकवर्ड दे आं। बहुत बहुत शुक्रिया। पीओजेके थमां आए दे जेह्ड़े बसनीक न, उ'नें बी अपनी मंग जेह्ड़ी ऐ, ओह् प्हाड़ी भाशी जेह्ड़े एसटी स्टेटस थ्होआ करदा, जेह्ड़ा बड़े तौले गै सरकार ने देई ओड़ना, उस च शामल करने दी मंग करा करदे न। ते उं'दा आखना ऐ कि अगर साढ़ी मंग नेईं पूरी कीती गेई, इसदा राजनीतिक नुकसान जेह्ड़ा ऐ, होई सकदा ऐ।